ए दे 100 रुपया। हाँ। जावा, अभी सब्जी बनाए बर ना कुछु नहीं है, है ना? हाँ। आलू प्याज वाज ला ला। हाँ। अउ शाम का ना, हाँ। मैं काम ले आहूँ ना। पैसा झोंक के। पैसा झोंक के। आज इतवार है। हाँ। हाँ। त ना मुर्गा उर्गा ला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। जल्दी आ, तो मैं रांधहूँ, जा। हाँ, हाँ, चल ठीक। हाँ, हाँ। चल साले रे, आज इतवार है, अगले इतवार के पिए हों। 8 दिन हो गे मैं पिए नहीं हों। अब सबेरे सबेरे के टाइम है, अउ भट्टी भी नहीं खुली होही। दारू भट्टी तो वहाँ 9 बजे खुलथे, अभी तो यहाँ 7 बजथे। अरे छोड़ ना, यहाँ तो ब्लैक में मिलथे, 100 रुपया ब्लैक में ले लेथों अउ पी लेथों, अउ आके लात तान के अउ सुत जाहूँ। आय, चल हाँ, वो पारा म जाहूँ, उहिचे ब्लैक में दारू मिलथे। चल, चलना चाहिए। एक भी ग्राहक नहीं हे गा, साले मन कहाँ गए चले गा? अरे, जय राम भैया दुकालू। जय राम भैया, जय राम। माल वाल रखेस नहीं जी? माल वाल? हाँ? का माल जी? ये वाले कहत रहे। अच्छा, वो वाला। हाँ। हावे, हावे, हावे। ए, दे ना, एक पौवा दे ना। पैसा दे ना। अरे भैया, कोन उधारी कोन पीथे यार, तोर कर यार। पैसा देबे तब देहूँ भैया। पहली पैसा हो ना। पहली पैसा हो ना। ये ले, 100। अउ 20 रुपया ना, हाँ। मोर बाई काम ले आही। अच्छा। सांझ किन। हाँ। त मैं ला के दूहूँ। अभी दे दे भाई, तोर पैसा खा हों का? कभू तोर से गद्दारी करे हों का? कभी तोर से झूठ बोले हों का? देख, थोड़ा जल्दी दे देना। नहीं करे हस गा ढोलढोल भैया, लेकिन सुन ना। हाँ। महूँ ह का हे, ओती बर ब्लैक में लेके आत हूँ। हाँ, हाँ। रिक्स वाला काम हे। नहीं, मैं आजे दूहूँ भाई, आजे दूहूँ 20 रुपया। वो सब उसने कहिथे, आजे दूहूँ, आजे दूहूँ कहिथे। मोर ऊपर तो विश्वास हे त नहीं हे। विश्वास हवय। हाँ, हाँ। अच्छा, ऐसे कर ना। हाँ। तैं हाँ, 20 रुपया पूर्ति, अतका कन छोड़ दे बाकी। नहीं, नहीं, नहीं भैया, का हे, मोर एक पौवा कोटा हे, अब एक आध कन कम हो जाथे ना, त फेर मोर कांटा ह डोले नहीं, त मोर कांटा। 5 रुपया तो कमाबे करे हों, त 15 रुपया के, 20 रुपया के दारू उधार नहीं, मैं शाम की दे दूँ, दे दे भैया, दे दे। ले ना, तैं हाँ, पौन पौवा लेके जा। अरे नहीं, नहीं, अरे नहीं बनेगा, नहीं बने भैया, मैं तोर पाँव परत हूँ, हाँ, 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 पाँव मत पर, हाँ, दे दे। लेकिन यहाँ से दे दे। यहाँ से दूँ भैया। देबे ना? हाँ, हाँ, चल। ले धर, लुको के धर, लुको के धर, अंदर धर। अउ ग्राहक होत भेजबे। हाँ, हाँ, चल, ठीक। चल रे दादा। कतका बेर आही ये हा? कतका बेर मैं रांधहूँ दादा, मोला बड़ बेरा होवत हे काम म जाए बर। आवत नहीं हे, खरता पता नहीं। अबे, ए, ए, ए भाई, अबे, अबे सुन, खाना जल्दी बना मेरे लिए। ते कैसन लड़फड़ावत आवत होते हो? अबे खाना बनाने बोल रहा हूँ, तेरे को समझ नहीं आ रही क्या रे? खाना बनाए बर कहत हस, मैं तोला प्याज आलू बर भेजे रहे हँव, पैसा धर के, कहाँ प्याज आलू हे? प्याज आलू का ऐसे कैसे? मेरे लिए खाना बना बोल दिया ना, खाना बना। त तैं लाए के दे सामान, त मैं कैसे लाता हूँ? मोर काम म जाए बर त टाइम होवत हे। हाँ, काम के ऐसे तैसे, खाना बना जल्दी, मतलब खाना बना। बता। वो जांगर ह कमाए बर चले नहीं, हाँ? अउ मैं ह कमाए बर जात हँव, तेनो साग भाजी बर तोर पैसा दे, तेनो ते पी के आ गे। अबे, डौके से मुंह लगाती है ना, तेरी ऐसी तैसी नहीं तो, हाँ? मुंह लगा खा रहा था ते मोला। मैं खाना बनाने बोल रहा हूँ, खाना बनाएगी नहीं बनाएगी? त ला सामान दे, मैं बनावा मा। ये साले भर के, ऐसे, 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 खाना नहीं बनाओ, खाना नहीं बनाओ, के साथ साले, खाना नहीं बनाओ, खाना नहीं बनाओ, साले नहीं, भाग साले, मैं सो रहा हूँ साले, तू मर जा साले, सो रहा हूँ मैं। मना नहीं तो हमर भारत ले बाहर ले जा। अब बातें कर, पैसा दे रहे होते हैं ना, को कुछ सामान नहीं लाए। आज मैं भूखे प्यासे काम में जाए लगे, का करूं? ए मना, सब पैसा ला फूंक देथे दाई, मैं का करूं? मोर भूखे प्यासे आज काम बूता में जाए लगे। अरे, तैं काहे रोवत हस नोनी? देखो ना, हमार घर के मन ह पैसा दे रहे हो, साग भाजी लाए ला। हाँ, हाँ। कुछ नहीं लाए, सब मरत ले मोला भारी सब दारू। ए, रुक, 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 चुप, चुप, सुन ना। हाँ, सुन ना, तोला रोज मारथे ना, तो मैं एक ठो ना उपाय तोका बतात हँव, ओला तैं करबे, अउ ओकर बाद तहाँ पे तोला आज ले नहीं मारे। हाँ। अउ सुन ना, हाँ। अउ तैं देमा एक ठी ना, दस्तखत बस अंगूठा ले ले, त मैं सब देख ले, बना ले। त मोला नहीं मारे ना? बिल्कुल, बिल्कुल नहीं मारे, तैं दस्तखत एक ठे अंगूठा के ले गे। हाँ, ठीक है सरपंच। हाँ, हाँ, ठीक है। ए जी। ओए। ए ना। हाँ। बैंक ले लोन निकालत हन, सरकार ह देवत हवय। कतना? 3 लाख। अइसे का? हाँ जी, 3 लाख देवत हवय। 3 लाख देत हे? हाँ। त कागज ये दे हे का? हाँ, ये दे कागज दे हे। हाँ। एमा साइन बस कर देते, अंगूठा लगवा देते जी। तहन बिल्डिंग बनाबो, घर बनाबो। बनाबो जी। पेन दे ना, पेन दे ना। हाँ, हाँ। ए ला। हाँ। हाँ। 3 लाख के योजना हे। 3 लाख के योजना। सरकार ह देत हे। हाँ, सरकार ह देवत हे जी। ये ले, साइन हो। हो गे जी? हाँ, हाँ। एला जमा करबे का? हाँ, एला मैं जमा कर दूँ। ले, जमा करके जल्दी से आ जाबे ना। हाँ, हाँ। ए जी। ओए। ए जी। ओए। आ तो। काय? चल ना, वही पैसा देवइया मन आए हे जी। वो साहब मन आए हे? हाँ, साहब मन आए हे। पैसा दे बर? हाँ, वो में सब झन बैठे हे। अरे, अतेक जल्दी लोन पास हो गे हमर। अरे, दादा रे। हाँ। ले, चल तो कदे करे। वो में हवा चला। ले, चल तो, चल, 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 जल्दी जान दे। चल ना जी। साहब मन आ गे? आ गे जी, बैठे हवा जी, आगू में। हाँ, वही चौक पे। ए, नमस्ते साहब। नमस्ते। नमस्कार, नमस्कार। नमस्ते। बैठा, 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 बैठा। सुना ना का, सब जने आ गे हे ना? सब जने आ गे हे। हाँ, तो चला, पारी पारी से लगावा बोली। 50,000। 50,000 एक। 50,000। हाँ, 50 लाख, 1 लाख एक। 2 लाख। 2 लाख एक। 2.5 लाख। 2.5 लाख एक, 2.5 लाख दू, 2.5 लाख। 3 लाख। चला, अब बढ़ने वाला हे कोई जी? नहीं बढ़ सके। 3 लाख। नहीं बढ़ सके। हाँ भैया। हाँ। हो गे तोर खरीदी। हाँ, बिल्कुल। अब पैसा ल दे। पैसा ला। आओ। आओ। धर। अइसे ओली म धर ले, छुपा के धर लेके जा। ओली म धर ना, ओली म धर। हाँ, हाँ, लड़ाई झंझट मत। हाँ ना? ए दे तुम्हर कागजात, हाँ। जो लिखा पढ़ी हे तेन। ए कागजात मोरे। ए, हो गे? हाँ, ठीक हे, ठीक हे। चल, चल घर। सुन ना, अब तो चल मोर संग चल ना, आओ। त मैं अउ कहाँ तोर संग जाऊँ? कागजी करवाही लगही रे ददा। अइसे का? हाँ, अउ काम कुछ लगथे। ले, आर्डर दे देबे, छान के दे देबे, हाँ, हाँ। गिट्टी, मुरुम, हाँ। ईंटा, ते सब चीज के गोदी में काली जोर खनवाए बर शुरू कर देबे ना। हाँ जी, हाँ जी। मैं इथे कागजात काम ला निपटा के थोड़ा आत हों। वो काम काज अउ निपटाना हे किथे। चल, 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 ले जा, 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 काम चालू कर देबे। हाँ, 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 बिल्कुल, तो चिंता मत कर जी। हाँ। सुन ना, पैसा तो नहीं है तोर के। आज एक अथी वही डाल ले, है ना? अउ सुन ना, पीस ला बने बड़े बड़े, बहुत 1.5-2 किलो कर देबे। हाँ, बिल्कुल, सब चीज की व्यवस्था करके रखूंगी। का पूछना, एकदम चैन से। अरे, चल ना। अरे, हाँ, हाँ। अरे, वो तो आओ, कह दे। हाँ, ले चलो। चल। ले चल, चल। चल तो। अरे भाई, हम अब तोला पता चलही ना, काम का होथे। मोर कमई खावत रहेस ना, अब पता चलही दूसर के घर म ते नौकर बन के रहिबे अउ रात अउ दिन ते काम बूता करबे, तब तोला पता चलही। हाँ बाबू। चलाओ, आओ। हाँ। आओ, ढोल, आओ। ये दे, वही घर हे मोर। देख ले, यही घर दुआरी मोर। हाँ। सुनत हस वो? ते कहत रहे ना, एक आध झन नौकर लेके आ, लेके आ नौकर। का नौकर? नौकर? कैसन नौकर? तुम। अरे, देख, मैं नहीं करूँ ये सब काम, नौकर चाकर वाले काम नहीं करूँ मैं। तो करे ल पड़बेच करही। अरे नहीं करूँ। अरे करे ल पड़बेच करही। अरे नहीं करूँ के? सुन, 3 लाख में खरीद के लेके आया हूँ। हाँ। अब नहीं आबे तो फिर सीधा पुलिस अंदर। अरे। हाँ, हाँ, तो फिर ऐसे करके बत्ते बत्ता। अरे। थाना में। ये दादा। ये दादा का काम करबा जी। चलो झाड़ू लगाओ। कुछ भी काम, अब तुरंत झाड़ू चल कर। झाड़ू लगाओ। झाड़, पूरा बर्तन मांजी, सब चीज, यहाँ तक के बतात हों, कथरी तको कचवा लेबे, ले मारा तको कचवा लेबे। अरे, तो कते केला लगाओ, कहाँ झाड़ू? लगा, ते काम लगा, सब चीज पूरा, जतका सब काम करवा दे, मैं आत हूँ खेत कति ले। तुम्हारा नाम क्या है? ढोल, ढोल। ये कैसा नाम है? ढोल, ढोल, दाई ददा धरे। अच्छा, तो तुम सबसे पहले झाड़ू लगाओ। हाँ, झाड़ू लगावा। नॉनसेंस, तुमको झाड़ू लगाना नहीं आता है? लगात हूँ। उस वाले झाड़ू से लगाओ। हाँ। अरे, ठीक से लगाओ। लगात हूँ, लगात हूँ। अच्छा, उसको छोड़ो। हाँ। वो पोछा दिख रहा है ना, जाला साफ करने वाला? हाँ। उससे जाला साफ करो। ओहो, मेरे ऊपर क्यों गिरा रहे हो? अच्छे से करो। हाँ। अरे, ठीक से करो ना। करत तो हूँ। मालकिन, मालकिन। अरे, सुनो तो। हाँ। कहाँ? हाँ। हाँ, तो उसमें पानी लेकर आओ। हाँ। पूरे बाथरूम, पूरे रूम, सबको साफ करो, अच्छे से पोछा लगाओ। हाँ, हाँ, जात हँव, जात हँव। मर गेंव दादा, कहाँ कहाँ फंस गेंव, तइसे लगत हे। वाह, बहुत अच्छा नौकर लेकर आए हो। हाँ। जो भी मैं बोलती हूँ ना, वो सारे काम करता है वो। मशीन असन करथे काम का? अरे दादा रे। पहले थोड़ा धीरे धीरे करता है, लेकिन बहुत अच्छा नौकर है। बहुत अच्छा नौकर है। मतलब भैया तो नौकर बहुत अच्छा हे, तो फिर माल तो तको अच्छा लगे हे जी, 3 लाख रुपए लगे हे भाई। 3 लाख? हमर एती के पसीना, ओती चुचवा दे। हाँ, ठीक है ना? ऐसे करबे, आज ना पूरा ना जम के बूता करवाबे। हमका 3 लाख का पूरा छूट होना है। और 3 लाख का 3 साल में छूट होना नहीं है भाई। हमका एके महीना और एके दिन में छूट होना है। ऐसा पूरा काम करवा के पूरा चकाचक पूरा घर बना। ठीक है? वो जतका करो बाहर में सब जतका लकड़ी फाटा सब पैकी, वो सब नवा घर बनाते थे, मेहनत करना है ना, सब करना है। ठीक है? चलो, तुमको काम दिखाती हूँ मैं। हाँ? वो जो गमले सारे सूखे दिख रहे हैं ना, 1 घंटे के अंदर, या तो फिर चलो 1 घंटा तुम्हारे लिए बहुत ज्यादा हो रहा है या फिर कम हो रहा है, तुम जानो। हाँ। शाम तक मेरे को पूरा पौधा हरा भरा चाहिए। हाँ, हाँ, चल, ठीक। हाँ, हाँ, आए? इधर आओ। हाँ, आवत हँव। हाँ, काय? आओ, तुमको और काम बता। आए? ये सारे रेत दिख रहे हैं ना? हाँ, हाँ। इसको 1 घंटे के अंदर अंदर ऊपर पहुंचाओ छत पे। कतना समय फेंकहूँ एला? 1 घंटा। रहन दे रा भैया, ये 3 लाख रुपया में नहीं, मैं अभी जात हँव, मैं बाइक ले लात हँव अउ तोर मुँह में ला फेंक देत हँव। का समझे तें, हैं? फिर ये काम भर नहीं करँव, समझ गेस? अउ का गुर गुर के देखत हस? फ्री में नहीं खरीदी हूँ, पैसा दी हूँ, पैसा। हाँ, तो मैं भी पैसा लात हँव 3 लाख, तोर मुँह में फेंक दूँ। अरे हाँ, हाँ, अरे हाँ, हाँ, चिल्लाथस काबर? ये बुला तो डौका ला। कहाँ कहाँ से आ जाते हैं? कस रे डौकी जी, कस रे साले नी तो, आय, तें मोला 3 लाख रुपया में तें बेच देस, आय, साले नी तो, डौका ला झूठ बोलथस रे, डौका ला झूठ, ए, डौका ला झूठ बोलथस। अउ का छोड़ा? कैसे जी? हाँ। तैं हा? हाँ। 3 लाख म, 3.5 लाख म, हाँ। तैं हा 3 साल बर काम बूता नहीं कर सकत? आय? हाँ? अउ मैं मर मर के तोर घर में 10 साल ले हो गे, तोर कमा कमा के खवावत हँव, तब मोला कैसे लगत होही तेला बता तो तैं हा। आय? अउ तैं घर भगत आ गे तैं हा। आय? मैं तो दुए दिन काम करे हँव, हाँ? मोर तो हालत गंभीर हो गे हे। तें सही बात ला कहत हस जी, सही बात ला कहत हस। आज 10 साल हो गे तें मोला पोसत पालत हस रानी। आय, ये एकरे कारण तें ले चुप, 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 गलती हो गे। अब आइंदे से ऐसे गलती नहीं करँव मोर रानी। अब बकायदा काम में जाहूँ, तहूँ कमाबे, महूँ कमाबो, हमर घर में पैसा कौड़ी आही, सुख शांति से जीबो, खाबो, आराम करो। लेकिन एक ठन मोरो अर्जी हे जी, हाँ है ना, वो 3 लाख रुपया ल देस ना, हाँ। ते पैसा ल वापस कर दे, मैं वापस करके आत हँव, तहन काली से काम में जाहूँ जी। हाँ जी, जाबे ना। जल्दी से हाँ, ला। मैं लात हँव। ला, ला, ला। ए ले जी। हाँ, ए ले, छोड़ के मैं तुरंत आत हँव 3 लाख ला, हाँ जी, तहन मस्त काम धाम में जाहूँ, हाँ, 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 चल, ठीक। अब कैसे समझ में आइस? ओतेक दिन ले बैठे बैठे खात रहिस त समझ में नहीं आत रहिस। अब 2 दिन ओखर घर काम करिस तब ओला समझ में आइस सब चीज के कमाबे त कतका अपन खून पछीना निकलथे तेन ह। अइसने ल कहिथे आदमी मन ह, जब तक ना खुद मेहनत नहीं करे ना तब तक नहीं जाने। चल साले, चूतिया समझ के साले हे, आय, 3 लाख में चूतिया बना के साले हे, साइन करवा के मोर डौकी कर साले काम बूता कराम कमात हे। आय, मोला इसने चूतिया समझथे का? आय, ए, ए ले, ए ले धर, तोर 3 लाख ला, रख, एला रख, धर, आय, चूतिया बना बना के साले नहीं तो, आय, मोला लंद फंद काम करवात रहे, झाड़ू लगा, पोछा लगा, लेटरिन, आय, सब कर, गमला में पानी डाल, 1 घंटा में रेती चढ़ा, तोर ददा चढ़ा दी, ए ले धर, अउ चल निकल के, समझ गए? पूरा 3 लाख हे ना? अरे पूरा 3 लाख हे। अगर 1 रुपया कम होवय ना? ते अउ आ जाबे। अरे आ जाहूँ। हाँ। अब इधर से। हाँ। घुरवा खनवा। हाँ, चल ठीक हे, देख लेथों। ठीक हे? हाँ, हाँ। हाँ, चल निकलता हूँ। अरे निकला तो, तो निकल, चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।